तो कपड़ा धोल शिकायत कर क्वेश्चन मेहरारू ले जानता हूँ। चलो आ देख बढ़िया से अपन घर में रही है कौनो कुछ सीख सो कौनो कुछो कही तारा वो से मतलब नहीं खे रखे के ठीक बा। तारा के कार ले मतलब बा हमारा लिए ठीक है। अपन घर में तारा खाना ना बनाई तो हम तना सब बना के धो के जाई अपन आराम से खा के मोबाइल अपन यूट्यूब पर वीडियो देखत रहे चाहे कुछ भी ठीक बनो। हां ठीक है। हां और मैं कहतनी है यदि कुछ कहियो सो सुनबा मत करियो तो कान सुन बगैर कर दियो। हां ठीक है चलिए बुझाइल ना। देखो ये घर है हे जेले आराम से चलो जब जान जाइबू नु तो पक्का उजरी हां बुझा गइल। ठीक है चलिए ना चलो एगो झाड़ू किने के एकदम झाड़ू नहीं थू हो गया। के हरो चलो चलो का जी देवर जी लूर भुला को निका जाके बाहर में ना ठीक बा। आई के ह कहां लेके जते घर में नहीं आई तो पहले का कहता हूं आई के ह के घर में लेके जते नहीं हमर मेहरानू है ने वो ई क्वेश्चन बोलता हूं तू की के हो एगो जवान लड़का एगो जवान मेहरानू लेके आवला त केकरा का बना के लेवेला मेहरारू होड़ी। हां तब के हो आ हो जा छेका बरछे हो गलो तो हो जा के का मुंह देखन जी तारा लोग के देन से हमारा हाड़े हरदी लग जाई तो हम एजे ना बानी कैसे कैसे तो हमको क के लेनी गए गए बोलो चलो हो गोवे बोलो ना आई हे दादा है बेटा हुआ एकदम गांव समझ में हमनी के नाक कटवा के ध दियला से है बतावे तो जे का मुंह देखावे लायक हमनी के रह दिन जा छेका बरा से सब हो गइल। अजी जातनी बबुआ के पापा भी फोन करके तब नु कहत नहीं के डांट सुनो तनी अपने का बुझे त को देखलो ही नहीं किसन होत की करतैसन बताओ बुझे त आदमी नहीं किसन देख ले था आई छी दीदी जी का जी दीदी जी लौकत नहीं खे का आजकल ना ये कोनिया जानता लू। हां तो लौकी कहां है दीदी जी 4 टाइम तो तेल लगाता अपटन लगाता देही में अब तो नैना कोनिया नु आ गेल बिया अब तो हमर मनवे जानता कि 4 टाइम तेल लगाता कि 10 टाइम तेल लगाता अब हम ही जानता दोसर कोई का जानी का बात बा एड़ी कुल रंगल बा यही से कह जला जब नैना कोनिया आ जली से ना घर में तो चाल रंग सब पता लग जाला ना एक कनेवा काहे ऐसे तू कह तड़ू देखो तड़ू हाल हिल के चक्कर में चूड़ी उल्टा पहन ले बानी के दीदी छोड़ी सब पूरी उड़ी खियाएंगे ना अकेले मिठाई तो हजम कइए लेनी बियाह कनिए तो बतैनी है ना धीरे धीरे अब तो पूरी खिया दी गांव घर में बता दी कि बियाह करके देवर जी के लेके आ गइल बानी। हां लूट ला जमाजा लूटे के बजाता ना अब कपारे हमरा पड़ल तो सुनही के बनाना गांव घर के ताना उ सुता वाला जवान हमरा के करा देबो का भइल बा जी हमनियो को बताई तनी का भइल बा अब बताव छेका बरसिया होने भइल लड़की देखायो गोनी जा होने आ 2 महीना बाहर का चल गुलो ने को टांग के लेके चल नगर सवाते आई हे रामा मतलब लड़की भगा के लेके आइल बनी देवर जी तब का भगा के लेके आइल बनी देवर जी नौ जन गुलो 6 में भुला गइलू हैं बेटा नहीं खु जात का ओ तरी कहत तब कहे से कबे से पूड़ी पूड़ी मार बउआई रहू देखी दीदी जी जे कर रहन ऐसा रही तो पता ना लगी गांव घर में हम तो ना जन लेकिन जान गइनी जा तो लूट ल मजा खूब लूट ल तार समय आइल बा बोले के हमरो एक दिन समय आई ऐसे काहे कहत हंसले घर फसला इतना समझी ह हां जाए दिन के खिया के मन तो बोली लेकिन हां ऐस करी एकदम राज करी गोतनी आइल बिया न आप टन लगवाई हाथ पर मजबूत रही है दीदी जी। चलो ठीक बा ढेर मत हमरा के समझावा अब तलू हमरा के सिखावे ई मत सोचियो कि तोरो एगो देवर बा एगो ननद बिया उहो मत काल गुना भगवान मत कर काल गुना भाग परा जैसन के न हो भतर कटनी सब भागवा मुहे ताकत ऐसन पूरी खइ जा पूरी न खइन जा अब जा करेज खाला जा हमार राड़ो मंगधो न कहीं के कार दी हाली हाली भूखाइल बिया का करब शहर सिटी के मेहरानू इहे न बनावे खेत पर जाए तो अपना सुंदर मेहरानू मिल बिया हमार त बनाई के ना लोग के छाती फाटत त फाटे दो का हो फाटो जे कर फाटे के ओकर फाट के 2 टुकड़ा हो जाओ हमारा का मतलब बाप रे बाप अब इहे दिन दशा देखे के रहे है बताव ई सब रामलाल के पगड़ी एकदम माटी में मिला दे रही राखी में मिला देलो बड़ा पगड़ी देखे आइलू है तारा ने त के पगड़िए न के तारा बाबू को हत चका पगड़ी बा न हमर बाबू के पगड़ है तबे न इज्जत से बियाह के भेजला तारा के भगा के न लेके आइला ना तो भेजला भगा के बड़ा सुन ले बानी कि बेटी के होके भागली से तो पगड़ी गिरला आ हमारा घरे बेटा भाग के लेलो तो हमनी के पगड़ी गिर गेल बा ए चुपचाप रह भागल लइखी बियाह क के लिया लेल बनी जानलू बियाह क के लिया के का बियाह क के लाइल बा नतीजा लौगत आंखी के सोझा
हाँ तो करो ना हमार मेहरारू हम अपने मेहरारू के खातिर कुछ करी तारो खातिर ये ना करत रहू जा ये दिन देखा लगे बाकी रहू जा ना हमार जब बियाह लागे तब काटे वाली तू ही हो आज तक हई उम्र हो गई 35 वर्ष के हो गई हमार बियाह ना भइल त तहार दे ना बुझाई ये सुंदर मिली संताबे नु हाँ। कोनो हम जात रही तक ओकरा कामे करे में ना अंगरे त काहे हम बियाह करी हम तो तारा से कहला ही रहे कि करिया होके चाहे गोर होके आन्हर होके लंगड़ होके हमार बियाह क द जा त कहां तू बियाह करत रहू धन के फेरा में रहू कि ना इनकर बियाह त बाची जाई हम जानत तो कि क्या कहां बियाह तो लानी तो है क्या है देखत नहीं खे हम करब हो हमार मेहरारू ही हो हम ना करब त के करी तारा के नाम कोन है करे के करी हाँ। काहे नहीं पहिलो दिन तनी करत रही कि ली भाभी तनी एक लोटा पानियो पी ली अपना से तारा के हई रखिया ना दे हम किलो हई तनी मनी टीका कल आइल बड़ हो जा पानी पियबू हमारा हाथ के निमन वाला पानी पी ले मेरारू के आते कैसे बदल गुनन हाँ। कहिए से पोस्ट ताल के हम अच्छा के कहनी आज मेराती दुई दिन ओकरा आते भइला कैसे बदल के बात करत तनिया काहे ना कर देखलू हम मैडम जी से बैठल बिया बैठऊ आइयो से तहरा एक से बढ़िया ठीक बनू रो अपन अलगा बनाई खाई हम अपन अलगा बनाई खाई ठीक आ लगा के ताव मत दो काहे ना दे जय काहे ना दे हां जय मेहरारू ना रहते सोचे के रहे हो गइल बा हमरो ठीक बा उ तो वक्त बताई बाबूआ जी ढेर दिन दूर नहीं खे ठीक नु हाँ। 4 दिन के चांद रही फिर अंधेरा रात आई ये तो समझ ली दोसारा के मारवा में बड़ी गीत आवेला आई बड़ी बात बनाई भइयो जरे काका करे हम नहीं देखल हमारा काम है दूसरे को फटा में टांग लड़ाए के ओ हेलो क्या चल रहा है आपको बोले थे हम चाय बनाने के लिए ना बस तू चलो हम 2 मिनट में चाय बना के लेबे कर रखिए काली अब बनाओ तनी चलो आप लोग हल्ला इतना क्यों मचा के रखते अरे हैं छोड़ा ये सही कर ली तू जा ना तू बैठ बोल बोल पुटर पुटर इंग्लिश ए तू हमरा मेहरारू से एक शब्द मत बोला तो चुपचाप रहा तू मैं समझा ली बोल ना हमरा भी तारा तू बोला से कुछ हम आपसे बात कर रहे हैं आप ही अपने हस्बैंड से हम बात कर रहे हैं अरे बताइए छोड़ा ना तू फेर पुआर के फेरे में मत पड़ो तू जा ना बैठ चलो जल्दी चाय बना के लाइए हां ठीक है हम लेके आते बनी चलो हमरा का राख काले दाई बड़ी है जे उजियावे फेरा में डली है हमरा के भाग जाई हो मौगी हमार कि कितना मेहरारू के पाछा पगलाइल बने राम ई तो इसका गोर का बिल्कुल बिया एकदम इधर धाई में तो उतरा के पानी लेके उतराई बड़ान चिंता मत कर बबुआ समय आई एक दिन के फुट के रहबा कटोरा लेके भीख मांगबा स्टेशन पे उ दिन भुला मत जे दिन को भीख मांगत रह गए भाभी तनी पैसा दा तन जाए के बहाने पढ़े सामान किने कुछ आज हइसे बोलत रह हैं मैं काम कोई नहीं अब तो ये बुझा तक मेहरारू के सारा काम ओ हेलो कहाँ जा रहे हैं का हो गइल चलिए वहाँ अपना कपड़ा रखे हैं फीस दीजिए ठीक बा जा तू जा हम खींच देते ओ का बोल रही थी जाइए उसको बोल दीजिए मेरे सामने बात नहीं करने का ठीक है ना कहने बानी है ओकर बात मत सुन तू जा तू आराम से रह हम कपड़ा खींच ठीक है फीस दीजिएगा बाप रे बाप ये नहीं की भोरिया है का ना देवर जी ठीक बा चानी काटे तनी ना तनी मुनी चानी तो खूबे काटत तनी तब तो मजो बा ढेर आई दादा तनी समझा बा हाँ जी तबे न मेहरा के लुगा फीचा तनी हां हो वो कम कहल लिए कि तू आइलो दोहरिया आवे ना देवर जी फीचल करी आई देखो बेटा ना के अब तो गांव घर में बात कह हम मेहरारू के लुगा फीचत रहनी देवर जी अब का जाई दीदी के फिर अब तो बहरिए जाके कह देता नी जाई का दीदी से कह देता नी दीदियों को ये बतिया बाप रे बाप अब तो रोले बनता ना हंसले बनता ये तो कुछ करते नहीं के हम दिन भर काम ना करी करम तो खाइम जाका हम तो दिन भर करे कपड़ा फींच तो 3 हाली चाय बनाव तो मैगी बनाव का करी हम तो बुझाते नहीं कि बियाह क के अब हलुआई बनल बनी घर के सही कहत रहे भौजैया हमार सही कहत रहे अब तक कर्जो मांगत तो कोनो नहीं के दे कि भाग जीबे गाँव छोड़ के बियाह कर ले